ल्यो भाई छोरे, आपणे घणखरे मोटे मोटे काम काज हो लिए थे। बस दो चार दिन पाछा हमने जाणा था बम्बई में, सारी टीम तैयार हो जाती है, बोला चाचा हमने किते घुमा के ल्या। फेर थमने बेरा भाई ना तो अपणे पास है नी, लेकिन भाई जैसे माणस पाँच छह हो जाते हैं, वो उसका बाद जगह का डिसाइड करणा भाई सबतै बड़ा काम हो है। बाळक बच्चा तो पहाड़ां की कहै भाई, कोई बाळक बच्चा नदियां की कहै भाई, कोई बाळक बच्चा राजस्थान की कहै भाई। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या हमने डिसाइड करया। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। कहे तड़क भाई सुत्ते उठते लुगाई नै चा पाणी बणा के दे दिया भाई, उसके बाद बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ भाई। फेर वा की वा जोत बत्ती बणा लेता हूँ भाई फुल टाइप की। गा के नै जोत बत्ती भी मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम भाई। उसके बाद सीधा पहुंच जाता हूँ भाई अपणे नमन सर के कमरे में। मखा भाई नमन, बहुत घणे दिन हो लिए, तन्नै महीना सारा हो लिया। आज आखिरकार वो दिन आए गया भाई जिस दिन नमन सर नै स्कूल में जाणा था भाई। उसकी माँ खड़्या करती है, बोल्या खड़्या हो ले रै, खड़्या हो ले रै भाई। नमन की भी पिंडी कांपणा शुरू कर जाती है। एक महीना तै घरां रहे पाछै भाई किस माँ के लाल का जी करा था वापस स्कूल में जाण का भाई। मसां ए जाके भाई तैनात करते भाई, लत्ते कपड़े पैक करवाते हैं उसकी मम्मी। तब तक भाई मेरे तै भी काम बता दिया, बोल्या माणस खाली खड़्या के करेगा, न्यू ज्ञान करके मैं चटणी पटणी तो बणाए ले। मखा ठीक है, अब बता दे कड़ै कड़ै के के सौदा धरया है, बस धणिया धणिया बता देती है मेरे को। काट के नै भाई आंवले ऊंवले काटे, उसके बाद माता जी नै लसण बहुत घणे छोल राखे भाई। जब तक माता जी आड़ै आई है, अपणे धोरै आई है, उस टाइम तो माता जी लसणां नै जमा तैनात राख्या भाई, डब्बा भरे राख्या पूरा। अर थमने तो बेरा है भाई चटणी बणाण खातर जो सबतै खतरनाक काम है भाई वो लसण छोलण का काम है। जब वह छुले छुलाई पा जा तो उसके बाद के हांगा लागणा भाई, सारा सौदा गेर देता हूँ मिक्सी में। इतणे में लुगाई नै भाई सारी कार्रवाई निपटा दी थी भाई। नमन सर का झोला झंडी सारा सौदा पैक कर दिया था भाई। नमन पूछता, बोल्या डैडी मन्नै छोड़ के आओगे, क्यूकर के करोगे? मखा ना भाई छोड़ के कोनी आवां। तेरे ओडण बाळकां का तो भाई पहलड़े जमाने में ब्याह कर दिया करदे, तू इब तो न्यू कहण लाग रह्या मन्नै छोड़ के आओ भाई, कैसे क्या गुजारा होगा भाई। उसके बाद लेते हैं ब्रेकफास्ट का एंजॉय भाई। लुगाई नै तीन कूणे परांठे बणा दिए थे। परांठ्यां का नाम स्कूल में लिखवाया था भाई। एक डब्बा खोल के ल्याती है गाजर पाक का डब्बा। मखा भाई यो कौण के लेके आया? बताती है लुगाई, बोल्या रोशनी नै भेज्या है भाई, नई गाड़ी लेण की खुशी में मुंह मीठा कर ल्यो। आता हूँ लुगाई नै, जब आपां रोशनी तै फेटण गए थे भाई, उनके घरां गए थे, वा बीमार हो रही थी उस टाइम, साबती कटोरी खा के आए थे भाई, मुंह के भीतरला भी मीठा कर लिया था, दोबारा क्यां तै करवावै है। चलो मखा भाई घरां आया गाजर पाक खाण में के आपणे झाड़ां में आ जा हैं भाई, एंजॉय लेते हैं गाजर पाक की बर्फियां का भाई। उसके बाद अपणे नमन सर नै एक बला बला बुक कर ली थी सीधी पटियाला की। बला बला आळा भाई का फोन आ जाता है, बोल्या जी न्यू न्यू करके मैं पहुंच गया हूँ ग्लोबल के गेट पे। मखा कोई दिक्कत आळी बात नहीं है भाई, जमा 2 मिनट के भीतर भीतर बाळक बच्चा नै लेके मैं यो आया। नमन सर लेता है भाई सारां का आशीर्वाद भाई, करता है बाय। उसके बाद झोला झंडी पैक करके धरे राखे थे भाई, धर लेते हैं गाड़ी के अंदर भाई। जैसे गेट के पास पहुंचे तो भाई मिल जाती है गाड़ी। ठा देते हैं नमन सर नै भाई, देते हैं आगे की शुभकामनाएं। मखा भाई मंगलमय तेरी यात्रा हो, उसके बाद आगे जीवन भी तेरा मंगलमय हो भाई। बैठा के नमन नै कर देते हैं बाय। नमन का तो माड़ा घाट ए जी करा था जाण नै कि भाइयो नमन नै के उलाहणा द्यां भाई, बेरा ना वो दिन कद आवैगा भाई जिस दिन बाळक बच्चा का जी करया करेगा स्कूल में जाण नै भाई। कदे म्हारा भी जी नहीं करया था बाळकपण में स्कूल कानी मुंह करण नै भी। फिर भी बेचारा आभारी है मन करके भाई झोला झंडी अपणी धर लेता है गाड़ी के अंदर भाई। उसके बाद हो जाता है पैक भाई, करके बाय नमन सर तो निकल लेता है और भाई हम दोनों भी वापस निकल लेते हैं घर के लिए। घरां जाके बड़े थे भाई, आ जाता अपणा राखाळ बादी का फोन, बोल्या जी न्यू न्यू करके दो तीन भाई आ रहे हैं, आपनै बुलाए थे। मखा भाई बिल्कुल बुलाए थे। मखा ठीक है भाई, तू बैठा ले उन्नै दफ्तर में, किमे चा पाणी करा, मैं यो आया 2 मिनट के अंदर। दो तीन बैंक आळे भाई बुला राखे थे। मखा भाई तीन चार मशीनरी पुराणी होगी भाई, जिननै बेचांगे उसके बदले में नई मशीन लेणी थी भाई, किमे लोन लान के कागज आगे नै करणे थे भाई। आ जाते हैं प्यारे भाई, पूछताछ करते हैं के के प्रोग्राम है। तकरीबन आधा घंटा तो आड़ै बैंक आळे भाइयां के हुंकारे भरता हूँ भाई। उसके बाद बैठा कर लुगाई नै दुकान पे पहुंचाया था भाई। आ जाता फोन बहुत ही प्यारी बेटी का, बोल्या चाचा चाल किते घूमण चालांगे, बहुत घणे दिन हो लिए पड़े पड़े, जी नहीं लाग रह्या म्हारा। तो प्यारी बेटी पे मखा भाई कौण सा कौण सा घूमण चालेगा, पहले न्यू बता दे भाई। बताती है प्यारी बेटी, बोल्या अपणा बैदराज चालेगा, नन्ना शैतान चालेगा, हम दोनों चालांगे। अगला सवाल करता हूँ मखा भाई बैदराज का तो संडे नै क्लिनिक होया करै भाई, आपां नै शनिवार नै वापस आणा पड़ेगा। बताती है प्यारी बेटी, बोल्या चाचा मन्नै भी वापस आणा पड़ेगा, मेरा भी क्लिनिक होया करै। थमनै बेरा है भाई ना तो अपणे पास है नहीं भाई, झटपट लुगाई नै भी तैयार कर लेता हूँ। मखा भाई झोला झंडी पैक कर ले 3 दिन का नाम का। लुगाई पूछती है, बोल्या माणस न्यू तो बता दे चालां कड़ै गे। मखा लुगाई इस बात की तो सलाह करणी भाई, रह रही है किसे बण नै, लिकड़ तो ले भाई घर तै लिकड़, उसके बाद सलाह करांगे भाई, मिलाते हैं सलाह बाळक बच्चों के साथ। मखा बताओ भाई किसकी क्या क्या इच्छा है। अरे बेटा बैदराज तो बोलता है जी आपां चालांगे ऋषिकेश चालांगे भाई, गंगा माता में स्नान करांगे भाई, देही नै शुद्ध करांगे, तन मन आत्मा नै शुद्ध करांगे। परंतु प्यारी बेटी बोलती है चाचा जाड्यां में राजस्थान एक नंबर का रहेगा, राजस्थान में चालांगे। मखा भाई वोटिंग कर ल्यो भाई, सारे माणस करते हैं सलाह भाई, उसके बाद बण जाती है म्हारी सलाह। मखा चलो चालांगे राजस्थान। दोनों गाड़ी लेकर निकल लेते हैं भाई, एक दूसरे के साथ लाइव लोकेशन शेयर कर लेते हैं भाई। एक पंप के ऊपर पहुंच जाते हैं हम लोग नारनौल के आसपास, ओड़ै म्हारी मुलाकात हो जाती है बाळक बच्चों के साथ। आते भाई हला हला के हमने तेल की टंकी फुल तो करवा ली, उसके बाद गोज में हाथ मारता हूँ। मखा बेटा कैश लेणा तो जमा ए भूल गया, न्यू ज्ञान करके किमे पीसे दे दे उधारे, तेरे घरां जाए पाछै उल्टे दे देंगे। भड़ोखा भड़ोखा में रह गया। मखा भाई पेटीएम तै काम चला लेंगे, लेकिन भाई कई जगह पे यो पेटीएम चालता ही नहीं भाई, नेटवर्क नहीं आता भाई, कैश होणा बाहर जाए पाछै बहुत ही ज्यादा जरूरी है। मखा छोरी तेरा भला हो, तू कैश लेके आगी, ना तो रासे हो जाणे थे भाई, तेल घलवा लिया था उल्टा, क्यूकर के कढवावां इसनै भाई। उसके बाद तेल त्याल घला के, हवा घलवा के भाई गाड़ी के चारों टायर तैयार कर लिए। आड़ै पंप के सारै हमनै एक ढाबा दिखाई दे जाता। था, मखा भाई न्यू क्यां कर गरमा गरम आण दे, दूध में पत्ती अदरक अदरक गेर कर यो भाई देख लो भाई किटली में बणावै था चा ताता पाणी करण आली में। एक कन्नै यो सीन, मखा भाई इसमें तो चा स्वाद कोनी बणै भाई, पतीला में जब ताईं नीचे आग लाग के भकड़ भकड़ रंती नी ना चा भाई, ऊपर तै छालणी गेल्यां तरड़ावै माणस, जब जाके स्वाद बणै चा के अंदर। तो प्यारा भाई बताता है, बोला जी पहले आप घूंट मार के तो देख ल्यो बोलाने, उसके बाद दे लियो। मखा ठीक है भाई, घूंट मार के देखता हूँ भाई, एक नंबर की चा बणा रखी थी प्यारे भाई नै। मखा भाई आ जाओ सारे बाळकों, चीयर्स करांगे। आ किया चीयर्स करी थी भाई, प्यारी बेटी बोलती है, बोला चाचा मैं तो बिस्कुट खांगी भाई, तुरंत मारता हूँ रुक्का प्यारे भाई नै। मखा भाई जितने भी ढाल के बिस्कुट ले रहा दुकान के अंदर भाई, सारे के सारे लेके आ जा प्यारी बेटी के पास। लेके आड़ै तै भाई चा का अर बिस्कुटां का एंजॉय भाई, दोनों गाड़ी सारै सारै खड़ी थी। मेरे याद आ जाती है फिल्म होया करदी एक पुराणी भाई अजय देवगन की फूल और कांटे भाई, दो मोटरसाइकिल पर टांग धर के चाल्लै था, मखा मैं भी धरूंगा। कि चलदियां पै तो धरया कोन जा भाई, खड़ियां पै धर के फोटो खिंचा लेंगे। आड़ै फोटो बणवा के लिकड़े थे भाई, बहुत घणी गुरसल दिखाई दे जाती है भाई, कसूती राजी हो रही थी। मखा भाई डाट दो बाळकों, रोटी देंगे इन्नै। गाड़ी में घणी ए रोटी धरी थी भाई, तोड़ के छोटे छोटे टुकड़े करके भाई बगा देता हूँ गुरसलों की तरफ भाई। सारे की सारी गुरसल एक बार तो भाज जाती भाई, जैसे मैंने रोटी फेंकी, लेकिन 2 मिनट के बाद तो सारी गुरसल वापस पहुंच जाती भाई, आ जाती है, गद्दा गद्द रोटियां का लेती है एंजॉय भाई। उसके बाद चल पड़ते हैं हम लोग भाई, लगा लेते हैं चश्मे भाई, टूर मोड के अंदर आ जाते हैं सारे के सारे माणस। ते चलते हो जाता भाई शाम का समय भाई, इतना प्यारा मौसम बन जाता भाई, पहाड़ी के पीछे सूरज जाता दिखता भाई बढ़ता। मखा भाई मेरा तो आ गया गाणा ध्यान में। तो ये बाळक बच्चे बोला चाचा कौन सा के गाणा आया तन्नै यो सूरज देख के? मखा भाई कभी कभी शाम ऐसे ढलती है जैसे घूंघट उतर रहा हो। वह गाणा गाते बजाते भाई सफर का एंजॉय लेते चाले जाण लाग रहे थे भाई। बॉर्डर आ जाता राजस्थान का भाई, जयपुर में बड़ना शुरू होया भाई, गाड़ी रुकवा लेते हमारी भाई, तीन तीन माणस दिखते हैं डाढ़ी आळे। ए भाई थम तो शक्ल तै गुंडे लागो भाई, स्टाफ आळे भाई बता देते हैं, बोला थारा तो हम झाड़ा लेवाएं। मखा भाई बिल्कुल ले लो, कोई दिक्कत आळी बात नहीं, बस सारी गाड़ी के भीतर बड़ के झाड़ा लेते हैं। तो पुलिसिये भाइयां नै जब गाड़ी के अंदर कुछ नहीं पाया भाई, मायूसी हाथ लगती है भाई, उसके बाद मारते हैं डायलॉग, बोला भाई शक्ल तो थम इतनी खतरनाक ले रहे भाई, काम कुछ भी नहीं करे शक्ल तै मिलता जुलता। आता हूँ पुलिसिये भाइयां नै, मखा भाई हरियाणा में म्हारै शराफत का नाम की लोग कसम खाया करें भाई, शक्ल शक्ल तै भूंडे हां, भीतर तै बहुत बढ़िया हां हम। करके आड़ै तै भाई राजस्थान आळे पुलिसिये भाइयां नै बाय करके निकल लेते हैं भाई, हम लोग सीधे पहुंच जाते हैं एक ढाबे के ऊपर भाई, जड़ै ये बेजड़ की रोटी मिला करै भाई, बाळक बच्चे कसूते चा चढ़ा रहे थे, बोला चाचा ये खावांगे बेजड़ की रोटी। देते हैं एक ढाबे पे ब्रेक भाई, आए गए इससे भाई का खाया करां, उसके बाद करते हैं ऑर्डर। मखा भाई बता दे के के सौदा भाई, तीन चार ढाल की साग सब्जी मंगवा लेते हैं भाई, उसके बाद मंगवा लेते हैं साथ में बेजड़ की रोटी भाई, मोहित नै मंगवाई लासी। हाँ, खाणे के बाद भाई अगली समस्या शुरू हो जाती है। मखा भाई रात नै कड़ै के रुकांगे भाई, पहले होटल ढूंढते, ऑनलाइन ढूंढते, लेकिन ऑनलाइन मिल के ही नहीं दिया भाई, समझ में ही नहीं आया। ढाबा का पड़ोस में एक होटल था भाई, जाके कमरे देखते हैं, हमारा समझ में आ जाते भाई, 2500 रुपये मांगा था एक कमरे के भाई, 1800 के हिसाब तै तीन कमरे कर लेते हैं बुक। होटल में बड़े थे भाई, आ जाता है फोन अमेरिका तै फेसबुक आळे भाइयां का, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर और लाइक करे उनके नाम हैं संजय वर्मा, रमेश यादव, पार्थिव शर्मा, आकाश भारद्वाज, विजय कुमार, सोनू भैणी और दीपक रोर भाई। धर लेते हैं भाई सौदा सपटा ले जाके अपणा होटल में भाई, बालकोनी में आके बैठ जाते हैं, जयपुर की गलियों का लेते हैं एंजॉय भाई, बन जाती है हमारी सलाह। मखा भाई चलो चलांगे, वॉकिंग करके आवांगे रोड पे। और वॉकिंग करण लिकड़े थे भाई, एक अंग्रेज भाई मिल जाता है, घणी हाण तै अंग्रेजी में बतलाता हूँ। मखा भाई कई दिन हो गए मैंने अंग्रेजी का पालिश नहीं करी है, भाई के साथ बतला के पालिश करूंगा। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।